अस्सलाम वालेकुम। म्हारी बोली, थारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली। हरियाणवी, नर्दक की, खादर की, बांगर की बोली, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी बोली। और भाई, इस बोली के जितने भाई हैं, इन भाइयों ने, और फिर जो दूसरी बोली हैं, कच्छी, गुजराती, काठियावाड़ी, उर्दू, पंजाबी, सिंधी, बलोच, पश्तो, सारी बोली के भाइयों ने सलाम। यो बाबा बैठा है, इन्हें गौर तै देख लो। पाकिस्तान जिब बना दीन इस्लाम कलमे के नाम पर, दो कौमी नज़रिए की बुनियाद पर, तो यो बाबा जिब आया पाकिस्तान, जड़ा पाकिस्तान बना, यो भी पहले हिंदुस्तान था, जड़ा था हिजरत करके आए, वो भी हिंदुस्तान था। तो यो बाबा जो 2-2.5 साल का था, यो टोया बड़ी मुश्किल होता, इन्हें गौर तै देख लो। बाबा, के नाम है तेरा? जान मोहम्मद। जान मोहम्मद, माशाल्लाह, माशाल्लाह। पाकिस्तान जिब बना, कितनी उम्र थी? कुछ पता हो, कोई बताया हो किसी छोटे बड़े ने? पता हुआ, जिस टाइम आए हुए। हाँ। बस वो बता देते बड़े, मैं 2-1.75 साल का। अच्छा, 2-1.75 साल का, माशाल्लाह। तो आप तो गाजी हो मेरे भाइयों, यो गाजी है। जो पाकिस्तान बना, 30 लाख तो हो गए शहीद, और जो बच के आए वो गाजी हैं। हम और थम जितने भी हैं, किसी बोली के, किसी बिरादरी के, पाकिस्तान में किसी सूबे, किसी ज़िले, गांव में रहे, वहाँ तो आपां सारे गाजी और शहीद उनकी हैं औलाद। कोई भी बोली हो, कोई भी बिरादरी हो, तो यो गाजी है जी। और भाई, यो अपना बुजुर्ग है, इसकी इज्जत करनी चाहिए हमने। और जो भी बुजुर्ग है, जड़ा कड़ा थारे म्हारे, इनकी इज्जत करो। तो कुछ सुनी बाबा, जब पाकिस्तान बना, इंडिया में कौन सा जिला था थारा? हिसार। जिला हिसार। अच्छा, अच्छा, मेरे बड़ों का भी जिला हिसार था। अच्छा, गांव कौन सा था ताऊ? हैं? राखी गढ़ी। के? राखी गढ़ी। राखी? गढ़ी। हेड़ी या खेड़ी? गढ़ी, गढ़ी। जी? राखी गढ़ी। राखी गढ़ी, जिला हिसार, गांव राखी गढ़ी। वाह जी वाह। और कोई याद हो, कोई निशानी, अता पता? अच्छा, उरा कहाँ रहे हो आप? हैं? मीरपुर भी रहो। अच्छा, मीरपुर, जिला मीरपुर। हाँ। अच्छा, उरा कराची में किस जगह रहे हो? कराची में ये भी मेरे हैं। हैं? ये भी मेरे हैं। कौन? अच्छा, यो रमजान। हाँ। नहीं, वो तो तेरे हैं। कराची में किस जगह रहे हो, हाँ? कराची बस रहे 10 दिन, उरे 10 दिन उरे। अच्छा, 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 घूमता फिरता रहे हो, हाँ? लाइंस एरिया में रहो, इसका बड़ा छोरा। अच्छा, आपका छोरा लाइंस एरिया में रहे हो। सही, हाँ जी, बुढ़ापा फिर थोड़ी, माशाल्लाह, अल्लाह जिंदगी देवा, अल्लाह सेहत देवा। आपकी बिरादरी कौन सी है, बताओ? हाँ? कौन सी बिरादरी है थारी? बिरादरी तो यार रंगरेज कह ले भाई। हैं? रंगरेज कह ले, राजपूत कह ले। अच्छा, अच्छा, माशाल्लाह, माशाल्लाह। यो भाई अपना लीलगर राजपूत है। और मेरा तो भाई मैसेज और पैगाम यो, अपनी बोली का, राजपूत हो, गैर राजपूत हो, कोई सी भी बिरादरी का हो, थारी म्हारी बोली का हो, मैं तो भाई उसका लाड प्यार करूँ। अपने कौम के जो लोग हैं, बोली भाई, उनकी इज्जत करो, और जो अपनी बोली के नहीं हैं, उनकी भी इज्जत करो। तो यो अपना बुजुर्ग है, यो बैठा था उरा, मैंने सोचा चलो वीडियो बना लूँ एक छोटी सी। तो बहुत खुशी हुई और उरा हम आए हैं मुलाकात वास्ते भाई धोरा। यो बैठा उरा शबीर भाई, और यो भाई, के नाम है भाई तेरा? मोहम्मद रमज़ान। मेरा भी नाम मोहम्मद रमज़ान। तो उरा धाबे जी आए हैं किसी मसले ता, वो छोरा जो हो गया था मसला कोई 25 दिन पहले, उस हवाले ता आए थे। चलो जी, मेहरबानी।